ગુજરાત રાજ્યમાં અમદાવાદ ખાતે હ્યુમન મેટાન્યુમો વાયરસ એટલે કે એચએમપીવીનો પહેલો કેસ આવતા જ આરોગ્ય તંત્ર સતર્ક થઈ ગયું છે ભરૂચ જિલ્લામાં હજી એક પણ કેસ સામે આવ્યો નથી પરંતુ વહીવટી તંત્ર સતર્ક બની ટેસ્ટથી ટ્રીટમેન્ટની તમામ સુવિધા સાથે સજજ થઈ ગયું છે ચીનમાં એચએમપીવીના કેસોથી અફડા તફરીના વહેતા થયેલા અહેવાલથી લોકોમાં કોરોના મહામારીની યાદ તાજી થઈ જવા સાથે દહેશત જોવા મળી રહી છે ત્યારે

કિરણસિંહ પટેલ એટલે કે જનરલ હોસ્પિટલના સિનિયર મેડિકલ ઓફિસર ડી પાઠડાણીએ તંત્રની સજજતા અંગે માહિતી આપતા જણાવ્યું હતું કે હોસ્પિટલ ખાતે ટેસ્ટની સુવિધા કરવા સાથે વેન્ટિલેટર અને આઇસોલેશન વોર્ડ પણ તૈયાર છે જો કે ભરૂચમાં હજુ સુધી કોઈ કેસ નોંધાયો નથી અને હાલ શરદી ખાંસી અને તાવના કેસ આવી રહ્યા છે ગભરાવાની જરૂર નથી પણ સતર્ક રહેવાની જરૂર છે ભરૂચમાં કોઈ કેસ एचएमपीवी वायरस नो આવ્યો નથી પણ કોરોના સમયની સુવિધા અને અનુભવ સાથે તંત્ર સદત જોવા મળી રહ્યું છે ડોક્ટર દીપા થાડાનીアシસ્ટન્ટ પ્રોફેસર ઇન મેડિસિન ડિપાર્ટમેન્ટ ઓફ કેએસીઆરઆઈ બરોચ તો અભી જો સૌથી જ્યાદા ક્વેરી આવી રહી છે પેશિયન્ટ સે રિલેટિવ્સ સે કે ય હ્યુમન મેટાന്യൂમોવાયરસ હે કે तो ये भी एक नॉर्मल सर्दी खांसी जुकाम वाला वायरस है जो ठंड के दिनों में मौसम चेंज होने की वजह से होता है तो इसके लिए क्या क्या लक्षण होते हैं सर्दी होती है खांसी होती है गले में खरास होती है हाँ जो एक्सट्रीम ऑफ एजेस है जैसे कि ज्यादा एज के लोग जैसे पैंसठ साल से ज्यादा उम्र के लोग या कम उम्र के लोग उनमें ये ज्यादा सिम्टम्स प्रोड्यूस कर सकता है निमोनिया करवा सकता है और जानलेवा भी हो सकता है पर ऐसे केसेस बहुत कम है ये कोविड नहीं है कोविड की तरह वायरस है पर इसके इतने क्रिटिकल साइड इफेक्ट नहीं देखे गए हैं इतनी ज्यादा मॉर्टलिटी इसमें अभी देखी हुई नहीं गई है कुछ केसेस अभी अहमदाबाद में ही सिर्फ एक केस डिटेक्ट हुआ है बैंगलोर में दो केसेस डिटेक्ट हुए हैं बारूच में अभी तक कोई भी केस डिटेक्ट नहीं हुआ है पर हमारे सिविल हॉस्पिटल बारूच में इसकी चेक करने के लिए पूरी फैसिलिटी अवेलेबल है आइसोलेटेड आइसोलेशन वार्ड रेडी है वेंटिलेटर्स का अरेंजमेंट है पूरा स्टाफ इसके लिए ट्रेंड है पर अगर हम इससे प्रिवेंशन की बात करें कि कैसे हम इस वायरस से बच सकते हैं तो हम इस वायरस से बहुत आसानी से बच सकते हैं जिनको भी सर्दी खांसी जुकाम हो रहा है उनसे दूरी बना के रखें ऐसे लोग जिनको सर्दी खांसी जुकाम हो रहा है वो घर पर रहें ज्यादा बाहर भीड़ में ना जाए मास्क का प्रयोग करें अपने हाथ को बार बार सैनिटाइज करें और हो सके तो ज्यादा से ज्यादा पानी पिए फ्रूट्स खाएं और ट्रीटमेंट की बात करें तो इसके लिए कोई अभी एंटीवायरल ड्रग नहीं है इसका ट्रीटमेंट भी नॉर्मल सर्दी खांसी जुकाम की तरह ही होता है पर अगर लंबे लंबे समय समय तक तक बुखार आ रहा है सांस लेने में तकलीफ हो रही है तो तुरंत अपने डॉक्टर को दिखाएं और अगर वो एडमिट होने के लिए बोले या आइसोलेट होने के लिए बोले तो अपना आइसोलेट होने का अगर घर में अरेंजमेंट नहीं हो तो हॉस्पिटल में एडमिट होकर अपना इलाज कराएं इस वीडियो को लाइक करें हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें हमारी न्यू वीडियो सबसे पहले देखने के लिए